भाभी। बाबू, यू मकोड़ा अपने घर तै तसला लेके आया है। क्यों बे, मैंने फौज में कभी आतंकवादी नहीं निकलने दिए, तो मैं चोर को कैसे जाने दूंगा? चोर? नहीं, इसने की चोरी। मैंने नहीं की। ए, ए, मैं चोर नहीं हूँ, मैं चोर नहीं हूँ, ए। रुको, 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 रुको। मेरे को मार क्यों रहे हो तुम लोग? किसने की है चोरी? तूने की, तू हमारे घर से तसला चोरी करके निकला है। ए, मैं चोरी क्यों करूंगा तुम्हारे घर से? अरे वो तो भाभी ने कूड़ा डालने को बोला मेरे को, इसलिए तसला लेके जा रहे ला मैं। अबे मैंने इसकी तो शादी भी नहीं की अब तक। अबे इसकी बात नहीं कर रहे ला अपुन, वो बीड़ीबाज की पत्नी की बात कर रहे ला अपुन। खामखा मार रहे ला अपुन को। अच्छा, हाँ? या बात थी। कोई नहीं मकोड़े भाई, गलती होगी। हाँ, गलती हो गई, मैं नहीं करता दुबारा काम, पकड़ तसला। जा रे ला अपुन, अपने आप करो दुबारा काम, मैं नहीं करता दुबारा काम। एक तो काम करो। बेटे, ये तो सच में हमसे गलती हो गई। बाबू, तन्ने कड़े आतंकवादी मारे हैं फौज में, नरे कपास चुगणियां के गोली मारी है। बेमतलब में पीट दिया ना हो। अरे चल बेटे, कोई बात नहीं। जिसी गलती तू आड़े करे है ना, उसी गलती उड़े करी होगी। कोई बात नहीं बेटे, ले अब इसको डाल के आ। मैं नहीं डाल के आंदा, अर गेर आ, मैं तो घरां जाऊं।